हाँ बे मैं मोर गेलो, देखा मैं मोर गेलो, साला मोर मौत का खबर सुनते साथ पहुंच जाबे। बहुत हरामी ही का तोर, नहीं बहुत हरामी ही का, सुधर जवाबे, जिंदा हो तोर भाई इतना जल्दी मरे वाला ना ले। जब तक की दुनिया में क्रिंज है नहीं तोर भाई नहीं मरी इतना जल्दी। लेकिन सबसे पहले तो मैं सब मन से तोरे मन के दिल से माफी मांगे चाहता हूँ, बहुत जोर जोर से माफी मांगे चाहता हूँ, क्योंकि वीडियो चैनल में आबे नहीं करते कुछ दिनों से। रीजन का है कि तोरे मन के मैं तो फिलहाल लेकिन बात करी कि इतना दिन से चैनल में वीडियो क्यों नहीं आवत है, तो मैं बताए चाहता हूँ कि चैनल में इतना दिन से वीडियो क्यों नहीं आवत रहे। रीजन ये ही के कि हमें अपन गोटे घर बना थी। हाँ जरूर अच्छा सुनला तोरे, बिल्कुल क्लियर सुना कि हमें गोटे अपन घर बना थी, जो कि हो गया एखन एक हफ्ता हमें घर बना थी और ओकर एक हफ्ता पहले जुगाड़ में लग रही, तो हिने हुने से टाइम मिला के 2 हफ्ता हो 2 हफ्ता में चैनल में वीडियो आवत ना है। लेकिन बहुत ही नजदीक आ गया, मैं तोहर के गोटे फुटेज दिखाई देमु कि गोटे हमर कितना बन रहा है घर को, लगभग एखन बन आ गया घर को और एक हफ्ता हमार काम चली। तो देखा मैं वीडियो बना सकता हूँ, मैं कहूँ ना कहूँ से गोटे टाइम निकला के वीडियो बना सकता हूँ, लेकिन यार मैं क्वालिटी नहीं दे सकूँ जब तक मैं अपन स्टूडियो में बैठ के नहीं कमाऊँ। तो एखन सोचत रहा कि दादा तो आज जैसन काल वीडियो बना ले होले, मोर न्यूज़ वाला मोर इंपॉर्टेंट वीडियो है यार, मैं जैसन भी बना दूं कोई कुछ कहे वाला ना ले, लेकिन मोर रोस्टिंग वीडियो तोरे भी समझ आवत नहीं कहानी तोर दादा वीडियो बनाल चाहे तोर भाई, तो ओहे कारण होती कि मैं वीडियो बनाए नहीं पारत यार। गोटे घर बना थी हमें, लगभग एखन काम खत्म हो जाए और एक हफ्ता अगर काम है, माने सोच ला और 2 हफ्ता अगर काम है, लेकिन वो बीच में तोरा मन के वीडियो जरूर मिले, उतना टेंशन लेके कर बात ना के तोरा मन के मैं आउटडोर शूट करके तोरा मन के गोटे वीडियो जरूर देमु। मैं खुद बहुत चिंता में हो कि तोरा मन के मैं वीडियो नहीं देख पारत, दिल से बहुत दुख लागले सही में कहा तो, लेकिन भी तोर प्यार और सपोर्ट बरकरार रहा है और देख के दिल और खुश हो जाला। ऐसने प्यार और सपोर्ट बनाए रखा है यार। देखा हमारी घर बने कर बाद हमार पहला गाना भी रिलीज होए वाला है, जेके सुन के तो तोहर दिल गार्डन गार्डन हो जी। और जे जो गाना कर जोन झलक मन के नहीं सुना, ब्लॉग चैनल कर लिंक डिस्क्रिप्शन में है, जल्दी से जाके वीडियो के भी देख लेवा, बहुत ही मजेदार गाना है यार, तोहरे की बहुत ही मजा आवी मैं आशा करत हूँ। और I hope कि तोहरे मोर कैसने प्यार बनाए रखबा, बरकरार रख रखबा, तोहर जोन प्यार है मोर लागिन यार, तोहर भाई तोहरे मन के कभी नहीं भूले, जो सपोर्ट तोहरे मन मोके देखा हा जरूर आवी वीडियो, तनी गुन समय लागी बस, लेकिन जोन वीडियो बनावी नहीं ओकर बादे सच्ची में कहा तो दिल खुश हो जाए तोहर मन की वाह का कमबैक कर रही है दादा। तो बस वेट करा दिन कर की कब वो दिन आवी और तोहर मन के वीडियो मन मिली, बस वेट करा। बहुत ही क्रिंज वीडियो मन के भेजे तोहर मन इंस्टाग्राम में मैं चेक कर हो, बस यह चीज गोटे न्यूज़ देख रहे कि मैं गोटे घर बनाता तो मोके समय नहीं मिला तो वीडियो बना के ले, और मोर जो अपना परिवार मना है पूरा घर में एखन भीड़ है गोतिया मन भर जाए, तो मैं समय नहीं निकला पर सर बना के लिए कहाँ बनामू, बाहर जाके तो बना के नहीं पारत हो। हाँ तो उम्मीद करतो कि तोहर मन मोर मजबूरी के बुझबा और मोके प्यार देखाबा। तो चला मिलिल कोनो ऐसने मस्त धमाकेदार रोस्ट वीडियो में, तब तक के लिए बाय बाय।